राजा भैया एक आवारा आज रिलीज हो हे, तो आप सबो सन से मोर निवेदन है कि एला बहुत बहुत प्यार दुहू, मया दुहू और पिक्चर ला जरूर देखे बर आहू। चाहे वो मॉल में जाओ, ये कलर्स मॉल में भी लगे है और श्याम टाकीज में भी लगे है रायपुर में, बाकी सबो जगह लगे है। तो जहाँ जहाँ भी आपके आसपास नज़दीकी सिनेमा घर में, ओमे जाके राजा भैया ला जरूर देखू एक बार। और मोर काम एमे है, मैं एमे एक आइटम सॉन्ग करे हूँ, लेकिन आइटम सॉन्ग थोड़ा सा हट के है। एमे मैं हा हेलन जी ला डेडिकेट करे हूँ ये गाना ला, और ओकरे गाना आ मोर जाने जा पे ये गाना हम बने हैं। और छत्तीसगढ़ में पहली बार एक कैबरे पैटर्न में आइटम सॉन्ग बने हैं। तो संगवारी हो, ये पिक्चर ला जरूर देखू। और मोर पिक्चर राजा भैया के साथ साथ आने वाला जतका भी पिक्चर आई छत्तीसगढ़ी, जब सब्बो पिक्चर ला अपन मया और दुलार ला देत रहू। एमे जतका भी आर्टिस्ट काम करे हे, भले वो छोटे से कैरेक्टर करे हे या बड़े कैरेक्टर, सभी के कैरेक्टर ही लाजवाब हे। एमे अनुज शर्मा जी हे, हीरो जो हे अनुज शर्मा जी की तो ओकर तो बात ही निराला है, है ना। बाकी तान्या तिवारी भी बहुत अच्छा काम करे हे, सीमा सिंह, अलीना डेविड, उर्वशी साहू जी के कलाकारी मोला बहुत पसंद है, ओकर एक्टिंग मोला बहुत पसंद है। लावा तिवारी जी पहली बार काम करे हे, ओकरो एक्टिंग बहुत अच्छा है। बाकी रजनीश झांझी सर मोर फेवरेट हरे, ओकर कैरेक्टर एकदम बाबू जो है वो, हाँ, बाबू भाई। वसीम जी नया, पहली बार जो वसीम जी है वो पहली बार कैरेक्टर के है। मतलब जतका भी कलाकार एमे नया आज आ हे, सब्बो झन अपन काम ला ना पूरा 100% दे हे। और मोला उम्मीद है कि आप सब्बो झन ओला बहुत ही पसंद करहू। तो संगवारी हो, प्लीज़ पिक्चर ला जरूर देखो। और संगवारी हो, सीजी नरेश जो चैनल है, वो जतका भी छत्तीसगढ़ के कलाकार है, ओमन ला सामने लाथे, छत्तीसगढ़ के पिक्चर ला प्रोत्साहित करथे। बहुत ही अच्छा चैनल है, तो ये चैनल ला जरूर सब्सक्राइब करहू यूट्यूब में। और एमे जतका भी न्यूज़ आत रही, ओमन ला आप मन जरूर देखत रहू, लगातार बने रहू। धन्यवाद। Thank you, धन्यवाद। चल।